महाराज, हा। खूप काही आछी वात के लागो। के लागो। जुनी वात याडी गीदे मैरी के लागो। हा। आणि तमारे समोर आछे विचार मांडो। मांडो। कुणालेरो नी, हमारोच कार्यक्रम कोनी। हा। खूप काही असे महान महान महाराजेर कार्यक्रम प्रसिद्ध करेवाळो हमारो प्रेम भौरो यूट्यूब चॅनल, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल। खरोखर सुंदर असो चॅनल छ। जसो चॅनल छ वसो हमार प्रेम भौरो मन बी छ। काई छ? मन बी वसो प्रेमळ छ, निर्मळ छ। आणि उनुरो प्रेम छ करन अतरा दूरेती हमेन लाय। नी काई? तमारे मलकेर माई लाय। तरी तांडो मालम रेवाळ के महाराज। ये तांडे पै बामण कतरा गाय जो कळेवाळ रे काई? हा, कळेवाळ कोनी। हो। हा बा। पण ई प्रेम उनुरो, प्रेम घ्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। करतानी जीवनेर विचार करा, करतानी सेवा भायान प्रार्थना करा आणि अंगेर विषय सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। बालकृष्ण भगवान की जय। ईश्वर भगवान की जय। बाल विवेकानंद महाराज की जय। हॅलो। भाजो, भाजो रे भाजो, सेवा भाजो, भाजो। भाजो रे भाजो, सेवा भाजो। भाजो, भाजो रे भाजो, सेवा भाजो, भाजो। भजो भजो रे भजो, सेवालालेन भजो। भजो भजनेम भायान उतराई दीजो। भव दरिया सागर पार तार लेजो। अल्लाह दुनियार माईती कीर्ती मेलन जावो। सुरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी ना जाए। पण आसो जगेर माई आचो बोला, आसो जगेर माई वागा, की आपण जायेर बाद जगेर माई नाम रे जाय महाराज। कोनी काई? नाम रच। पण करतब करे वशी कवणा के आपण याडी कीर्ती देखो, करणी देखो। हो। कवण कतरा लोक जमे हुए छ। कोनी काई? ओन कच कर्तबगारी। हो, परिमळ केले हंस फुल देते आयुष्य तैसा ध्येय शेवटी। एक जणे देहेरो शेवट वेवाळो छ। पण आसो बोला की जगेन मिठो लागो। आसो समजन चाला की जग आपणेन मिठो के चाय। नाहीतर मराठा समाजेरे माई, काकडारे माईती एक वात के। आपण वाते पर ध्यान रखाडा। काई के? हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, सरक सेवाटीवा, काळ मागोनी नेईल, सरक सेवाटीवा। एखादं नाव धरी आमचं काय बा जाईल, एखादं नाव धरी आमचं काय बा जाईल, पिंगळा माघारी, बोल बोल तो देखा पिंगळा माघारी। करतानी तुम्ही विचार करा। एकदा तो सेम जावं लागेल। हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल हे जरी नाही कळालं. वा, वा। सरक शेवटी बा, काळ बांधोनी नेईल सरक शेवटी बा। वा, वा। एक दन काळ रूडी आवाळ छ, एक दन काळ आपणे पर झपट पडेवाळो छ। तर त्याला सुंदर असो भजन करा। भजन कुण किदी? जनाबाई भजन किदी। मीराबाई भजन किदी। हनु भजन कर जावा महाराज। अन जगेर माई लार उर जावा। आज जनाबाई चलेगी, मीराबाई चलेगी, पण कीर्ती ती लार उरगी। काई भजन किदी हो? काई? पायो जी मैंने राम रतन पायो, पायो जी मैंने राम रतन पायो। पायो जी मैंने राम रतन पायो, पायो जी मैंने राम रतन पायो। भजनेबद्दल देणगी हरिभक्त परायण वकील महाराज, रेवाळ विसापूर तांडा, हियारे समुदी मंडळीन 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। जेन प्रेम कचा, जेन जिव्हाळो कचा। काई? हा। जेन प्रेम कचा, जेन जिव्हाळो कचा, ओ प्रेमेर व्याख्या देखा। काई देखा? ओ प्रेमेर जाण करा। जाणजो, जाणजो, अन पचच मानजो करतानी के लागे। हो, तो जगेर माईती याडी आणि बाप असे जगेर माईती जर चले गे, हा, दुबार मळेवाळ कोनी। ये दुबार मळेवाळ छेनी। हा। कारण भजनेर माध्यमेती केला, पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो। काई धन? हा, राम रतन धन पायो। ई धन पुन्हा मळेनी। मळेनी। ये जन्मेर माईच कळच। हा बा। ये जन्मेर माईच मळच। मळच। ये कोई चोर लुटेनी। कोई लुटेनी। ये माई हिसो पडेनी। कोनी, कोनी। भाई, भाई वाटणी देण काम छ काई? हा, हा। छ काई? छेनी, छेनी। छेनी। हो। आसो धन पायो की आपण चले गे तरी खुटेवाळो कोनी। छेनी रे। हा। करता आसो धन देखा, आज याडी चलेगी, हा। सूरत तो जाती रहे लेकिन कीरत कभी न जाए। जाए। कबीरदास माऊली के ठिकाणी के लागो, जाए। जब तू आया जगत में, पूरे जहां से, जब तू आया जगत में, पूरे जहां से, ऐसी करनी कर चल भैया। करतानी जब तू आया जगत में, तू रोए जगत से, ऐसी करनी कर चल बाबा। तू हसत जाय तारे सारू सारी जग रोई जाय। रोई जाय। कोनी काई? हा। का रोई जाय? हा। जो मनक्या याडी बापेर सेवा करच। करच। हा। हमारे भजने बदला देणगी सुनीताबाई कांतीलाल चव्हाण, दादा सामत वटांगणी। वा, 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 वा। दादा तो जाय मा धोकत जावाळ छू म। का के तारमाई सामत दादा दखावा हमने ना। नोट भी काई ओरिजिनल लामेलो छी दादा, तू चिल्लर करा। दादा रे समती 11 रुपया देणगी, धन्यवाद। ओनू रे सातो सात भळे पिसा छ दादार कन, पिसार काई कमी छे। तमारा का पेडगाम तांडो मोर लेलो छे एकलो। मोर कल्याण महाराज गमाई कोनी केला। आव का? कारण भजनेबद्दल विनंती। उमेश पांडुरंग राठोड, कारभारी भियारे सामुदी मंडळ 51 रुपया, संजय रमेश चव्हाण, ठेकेदार, वा, ए भियारे सामुदी सुद्धा मंडळ 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। एकच के लागे काई, जीवने माई काई कमाय। विचारे उठाने दादा चिठ्ठी देते। हा। का केरे छा? जगेर माई आसो कमावा। कमावा। हो। असे रत्न कमान मेलगी आणि तीन। हा बा। काई? हा बा। ब्रह्म विष्णु महेशेश्वरी। हा। तीन रत्न कमान मेलगी। मेलगी। अरे वो आवडा कार्य घडाय। हा बा। आवडा कार्य घडान लाय। घडान लाय। हा बा। लाय तो लाय। हा। आपणेन बलाय। बलाय। आपणेन बलाय। हा बा। आपण आय। आपण आय। मस्त आवगे। फुकट थोडी आय। महाराज, म पिसारो कधीच बोलूनी। तू बोलेसनी। मन पिसार काई करत छी। हा, तो पिसार करत छी। म पिसारो कधीच बोलूनी। हा, बोलेसनी। मोरी तारो डोकराच। ए, हानू काई छी सा। हा बा। कोनी काई? कारण भजनेबद्दल देणगी कमलबाई उत्तम राठोड यांच्यामध्ये 21 रुपया, चंदू भाऊ उत्तम राठोड यांच्यामध्ये 21 रुपया, उनोरे सातोसात सीमा चंदू राठोड एनु सामती 21 रुपया, हर्षदा चंदू राठोड एनु सामती 21 रुपया आणि दर्पण चंदू राठोड एनु सामती सुद्धा 21 रुपया। करतानी उनोरे सातोसात प्रियंका सुनील चव्हाण आणि सुनील वसंत चव्हाण लोहार एनुरे सामुती 51 रुपया देणगी मंडळीन। धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा सेवा भायार आशीर्वाद चालू विषयन सुरुवात। हा। का केरे छा? हा। पिसाती कोई बात वेनी। वेनी, वेनी। पिसाती कोई बात वेनी। हा, वेनी। पण मनक्या कन प्रेम बी चावच। हा। आणि तमार तांडेवाळेरो प्रेम, हा, ई जिव्हाळो, हा, हो, खूप काही सुंदर छ। सुंदर। करतानी आते ताणी आये महाराज। आवगे, आवगे। कोनी काई? हा। एनच कच प्रेम। हा, प्रेम। करतानी खरोखर, हा, आपण बलावं बी। हा, प्रेमच छ। वनच वाट लगा दो सवार हमार सोबत। मार भाई वसो काही तान जीता। हा, तार भाई कन घणे पिसा छ। मार भाई कन घणे पिसा छ। हा। आसो भाई छ खरोखर जो कृष्ण भगवान, हा, द्रौपदीर संरक्षण करतो तो। हा, जो तार संरक्षण करत जो। जो मार भाई छ। हा। भाई धर्मेरो रेणो। हा। पण एक जबानी रेणो। रेणो। भाई धर्मेरो रेणो। हा। पण जिव्हाळेरो रेणो। जिव्हाळेरो रेणो। ए बी तीन भाई छ महाराज। हा, दी तीन भाई छ। ये बी। हा, दी तीन भाई छ। केवढा प्रेम छ एनुरो? हा, घणो प्रेम छ। खूप काही प्रेम छ। हा बा। कोनी काई? हा बा, प्रेम छ। एनुरो प्रेम छ करणच बलाय छ। हा बा, बलाय छ। नंतर रात्र दूर बलावाळ काही तमेन? कोनी, कोनी। कोनी बलावाळ। हा बा। करतानी, हो। उ भेन गीदेर माध्यमेती माहिती भाई की। की, की। काई की? काई? वीरेला जाई रो। गीदेर माई कवडी वात की भेन जे पर ध्यान रखाडा। हा। काई की? विरेला जाईरो फूल आंगळे म। कतरा फूल शोभा दच रे। फूल कवडा जाईरो शोभा दच आंगळे माई। हा बा। तू याडी आणि बाप जर रे घरेर माई। हा। याडी आणि बाप जर रे। हा बा। ओ शोभा दच रे, आंगळो शोभा दच होती। हो, या बाप कलप छ आणि याडी घरेर चाबी छ महाराज। चाबी छ। करतानी वरो विचार करा। हो, वो याडी आणि बाप छ वोर शिवाय आंगळो ठालो छ रे। हा। वोर शिवाय आंगळो शोभा देनी। शोभा देनी। वोर शिवाय आंगळो शोभा देनी। शोभा देनी। हा। करतानी भजन केरो छ। हो, विरेला जाईरो फूल आंगळे म। बॅटरी संपली काय मामा? हेलो, ये चालू विषय पर कांतीलाल हरसिंग राठोड एनु सामती 11 रुपया, सौभाग्यवती सरस्वतीबाई कांतीलाल राठोड एनु सामती 11 रुपया, नितेश कांतीलाल राठोड एनु सामती 11 रुपया आणि संकेत कांतीलाल राठोड। अग्निशामक दल मुंबई, एनो सामती 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वेगे। धन्यवाद, धन्यवाद, याडी जगदंबा सेवा आशीर्वाद। करतानी भेन की, काई की? काई? वीरे आई।